जिहिजिकल अध्याय 38। अनंतर सदाप्रभुंकर एही वाक्य मो निकटरे उपस्थित हैला। हे मनुष्य संतान, तुम्भे गेसर, मेसकर ओ तुबलर अधिपति मागोग देशीय गोग आड़े मुख रखी ताहा विरुद्धरे भविष्यत वाक्य प्रचार करी कुह, प्रभु सदाप्रभु एही कथा कहंती, हे गेसर, मेसकर ओ तुबलर अधिपति गोग, देख आम्भे तुम्भर प्रतिकूल अटु, पुणी आम्भे तुम्भकु बुलाइबा ओ तुम्भ कलपाटिरे अंकुश देबा, आउ आम्भे तुम्भकु ओ तुम्भर सैन्य समस्तकु अश्व ओ अश्वारोही गणकु बाहर करी आनिबा। से समस्ते संपूर्ण युद्ध सज्जारे सुसज्जित, फलक ओ ढालधारी महासमाज, सेमानंकर समस्ते खड्गधारी अटंती। सेमानंक संगे पारस्य, कुश ओ पुट, से समस्ते ढाल ओ टोपरधारी। गोमर ओ ताहार समस्त लोकदल, उत्तर दिगर प्रांतसीमा स्थित तोगर्मार वंश ओ ताहार समस्त लोकदलकु, एही प्रकार अनेक गोष्ठी मानंकु तुम्भ संगे आनिबा। तुम्भे प्रस्तुत हुओ, तुम्भे आपणाकु ओ तुम्भ निकटरे एकत्रित तुम्भर समस्त समाजकु प्रस्तुत कर, आउ तुम्भे सेमानंकर रक्षक हुओ। अनेक दिन उतारे तुम्भर तत्वानुसंधान कराजिबो। शेष वर्ष मानर मध्यरे तुम्भे खड्गरु पुनरानीत अनेक गोष्ठी मध्यरु संगृहीत देशकु, इस्राएल चिर उच्चन पर्वत सकलकु आसिबो। मात्र ताहा अनेक गोष्ठी मध्यरु बाहारे आनीत होइअछि, आउ सेमाने सेमानंकर समस्ते निरापदरे बास करिबे। पुणी तुम्भे उपरकु उठी बतास परी आसिबो। देशकु आच्छन्न करिबा पई तुम्भे आउ तुम्भर समस्त सैन्य दल ओ तुम्भ संगे अनेक गोष्ठी मेघतुल्य हेबे। प्रभु सदाप्रभु एही कथा कहंती, से समयरे नाना विषय तुम्भ मनरे पड़िबो ओ तुम्भे गोटिए अनिष्ट संकल्प करिबो। पुणी तुम्भे कहिबो, आम्भे प्राचीरहीन ग्राम विशिष्ट देशकु जिबा, जो माने शांति रे अछंती, निरापदरे ओ प्राचीरहीन स्थानरे बास करंती, ओ जो मानंकर अर्गल कि कबाट नाही, लुटिबाकू ओ द्रव्य अपहरण करिबाकू आम्भे सेमानंक विरुद्धरे यात्रा करिबा। जो सकल उच्चन स्थान एबे बसति विशिष्ट होइअछि, तहिर विरुद्धरे ओ जो गोष्ठी नाना देशीय मानंक मध्यरु संगृहीत होइअछंती, पशु ओ द्रव्यादि प्राप्त होई पृथ्वीर मध्यभागरे बास करुअछंती, सेमानंक विरुद्धरे हस्तार्पण करिबा पई तुम्भे जीव। शिबा, ददान ओ तर्शीस्र बणिकगण आउ सेठा स्थित जुभा सिंह सकल तुम्भकु कहिबे, तुम्भे कि लुटिबाकू आसिअछ? तुम्भे कि द्रव्य अपहरण करिबा पई आपणार जनसमाज एकत्र करिअछ? रूपा सुना बही नेबार, पशु ओ द्रव्यादि प्रचुर लुट नहीं जिबार कि तुम्भर अभिप्राय? एथिपाई हे मनुष्य संतान, तुम्भे भविष्यत वाक्य प्रचार करी गोगोकु कुह, प्रभु सदाप्रभु एही कथा कहंती, से दिन जेतेबेले आम्भ इस्राएल लोकमाने निरापदरे बास करिबे, सेतेबेले तुम्भे कि ताहा जानिबो नाही? पुणी तुम्भे आपणा स्थान उत्तर दिगस्थ प्रांत भागरू आसिबो। तुम्भे
ଓ ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗେ ଅନେକ ଗୋଷ୍ଠୀ ଆସିବେ। ସେ ସମସ୍ତେ ଅଶ୍ୱାରୋହୀ, ମହାସମାଜ ଓ ବିକ୍ରମୀ ସୈନ୍ୟ ସାମନ୍ତ। ଆଉ ତୁମ୍ଭେ ଦେଶକୁ ମେଘତୁଲ୍ୟ ଆଚ୍ଛାଦନ କରିବା ପାଇଁ ଆମ୍ଭ ଇସ୍ରାଏଲ ଲୋକଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଆସିବ। ହେ ଗୋଗୋ, ଶେଷ କାଳରେ ଏହା ଘଟିବ ଯେ ଗୋଷ୍ଠୀମାନେ ଯେପରି ଆମ୍ଭକୁ ଜାଣିବେ, ଏଥିପାଇଁ ଆମ୍ଭେ ତୁମ୍ଭକୁ ଆମ୍ଭ ଦେଶ ବିରୁଦ୍ଧରେ ଆଣିବା। ସେତେବେଳେ ଆମ୍ଭେ ଗୋଷ୍ଠୀମାନଙ୍କ ଦୃଷ୍ଟିରେ ତୁମ୍ଭ ମଧ୍ୟରେ ପବିତ୍ରୀକୃତ ହେବା। ପ୍ରଭୁ ସଦାପ୍ରଭୁ ଏହି କଥା କହନ୍ତି, ଆମ୍ଭେ ତୁମ୍ଭକୁ ସେମାନଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଆଣିବା ବୋଲି, ଯାହାର ବିଷୟରେ ପ୍ରାଚୀନ କାଳରେ ଆପଣା ଦାସଗଣ ଦ୍ୱାରା, ଅର୍ଥାତ୍ ଯେଉଁମାନେ ସେ କାଳରେ ଅନେକ ବର୍ଷ ଯାଏ ଭବିଷ୍ୟତ୍ ବାକ୍ୟ ପ୍ରଚାର କରିଥିଲେ, ଏପରି ଯେ ଇସ୍ରାଏଲର ଭବିଷ୍ୟଦ୍ବକ୍ତାଗଣ, ସେମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆମ୍ଭେ କହିଥିଲୁ, ତୁମ୍ଭେ କି ସେହି ବ୍ୟକ୍ତି? ପୁଣି ପ୍ରଭୁ ସଦାପ୍ରଭୁ କହନ୍ତି, ଯେଉଁଦିନ ଗୋଗ୍ ଇସ୍ରାଏଲ ଦେଶ ବିରୁଦ୍ଧରେ ଆସିବ, ସେ ସମୟରେ ଆମ୍ଭର କୋପ ଆମ୍ଭର ନାସାରନ୍ଧ୍ରକୁ ଉଠିବ। କାରଣ ଆମ୍ଭେ ଆପଣା ଅନ୍ତର୍ଜ୍ୱାଳା ଓ କୋପାନଳରେ କହିଅଛୁ, ଅବଶ୍ୟ ସେଦିନ ଇସ୍ରାଏଲ ଦେଶରେ ମହାକମ୍ପ ହେବ। ତହିଁରେ ସମୁଦ୍ରର ମତ୍ସ୍ୟଗଣ, ଆକାଶର ପକ୍ଷୀଗଣ ଓ କ୍ଷେତ୍ରର ପଶୁଗଣ ଓ ଭୂଚର ଉରୋଗାମୀ ଜନ୍ତୁ ସମସ୍ତ, ଆଉ ପୃଥିବୀସ୍ଥ ମନୁଷ୍ୟ ସକଳ ଆମ୍ଭ ସାକ୍ଷାତରେ କମ୍ପମାନ ହେବେ ଓ ପର୍ବତ ସବୁ ଉତ୍ପାଟିତ ହେବେ। ଆଉ ଗଡ଼ନ୍ତି ସ୍ଥାନ ସବୁ ପଡ଼ିଯିବ ଓ ପ୍ରତ୍ୟେକ ପ୍ରାଚୀର ଭୂମିସାତ୍ ହେବ। ପୁଣି ଆମ୍ଭେ ତାହାର ବିରୁଦ୍ଧରେ ଖଡ୍ଗ ପାଇଁ ଆମ୍ଭର ପର୍ବତ ସକଳକୁ ଆହ୍ୱାନ କରିବା। ଏହା ପ୍ରଭୁ ସଦାପ୍ରଭୁ କହନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ଲୋକର ଖଡ୍ଗ ତାହାର ଭ୍ରାତାର ପ୍ରତିକୂଳ ହେବ। ପୁଣି ଆମ୍ଭେ ମହାମାରୀ ଓ ରକ୍ତ ଦ୍ୱାରା ତାହା ବିରୁଦ୍ଧରେ ପ୍ରତିବାଦ କରିବା। ଆଉ ଆମ୍ଭେ ତାହା ଉପରେ ଓ ତାହାର ସୈନ୍ୟଦଳର ଉପରେ ଓ ତାହାର ସଙ୍ଗୀ ଅନେକ ଗୋଷ୍ଠୀର ଉପରେ ପ୍ଲାବନକାରୀ ବୃଷ୍ଟି, ବୃହତ୍ ବୃହତ୍ ଶିଳା, ଅଗ୍ନି ଓ ଗନ୍ଧକ ବର୍ଷାଇବା। ପୁଣି ଆମ୍ଭେ ଆପଣାକୁ ମହାନ କରିବା ଓ ଆପଣାକୁ ପବିତ୍ରୀକୃତ କରିବା। ଆଉ ଅନେକ ଗୋଷ୍ଠୀର ସାକ୍ଷାତରେ ଆପଣାର ପରିଚୟ ଦେବା। ତହିଁରେ ଆମ୍ଭେ ଯେ ସଦାପ୍ରଭୁ ଅଟୁ, ଏହା ସେମାନେ ଜାଣିବେ।